फ्रेंड्स जदि आपण क्या मन भितर भल पाँच मात्र तांको सामना को जाइए भरोसिक किसी कहीपना अथवा कहला से आपंकर भल पाइबा स्वीकार करूना तेबे आज क्षुद्र भिडियो प्रदत्त मोहिनी प्रयोगटी को व्यवहार करूँ देखिए चमत्कार ही घटव से व्यक्ति नारी बा पुरुष आपनकर संपूर्ण वश्यता स्वीकार करिवो एवं आपनकर समस्त भल पाइबा को स्वीकार करिवो। एहर माध्यम रे आपनकर जे केवल प्रेम प्रणय संपर्क को आपण सफल करि परिबे ताहा नुहे बरं जदि पारिवारिक स्नेह प्रेम संपर्क रे किछि गंडगोल थाए ताहा मध्ये सजाली होई जिवो अथवा जदि चाकरी वृत्तिगत क्षेत्र रे आपण माने याकु प्रयोग करंती तो आपनकर उपरिस्थ ऑफिसर जे कि आपनकर प्रमोशन करि पारंती किंबा तांको माध्यम रे आपनकर चाकरी वृत्तिर यथेष्ट उन्नति घटी पारे आपन तांको मध्य निजर हाथ मुठा को आनिकरी आपनकर चाकरी वृत्ति कर्म नियुक्तिर अग्रगति करै परिबे किंबा जदि आपण माने एही मोहिनी प्रयोगटी को निजर व्यवसाय स्थली रे प्रयोग करंती तो ग्राहक माने आपनको देखिया मात्र बसीभूत होइकरी आपनको दुकान को आसीबे एवं आपनकर कारोबार मध्य वृद्धि पाइब जद्वारा कि आपण प्रचुर धन लाभ करि परिबे किंबा जदि कोनसी से बेले अजात शत्रु आपनकर पीछा लागिछि सबले आपनको मारिया पई विभिन्न षड्यंत्र रचुछि तबे एही मोहिनी प्रयोग माध्यम रे ताकू आपण निजर पाद तले रखिपारे और आपंकर कथा अनुसार ही से शत्रु परिचालित हम एक चमत्कार मोहिनी प्रयोग जहां कि आपण मैंने मोबाइल थिबा फोटो माध्यम ही संभव करें सामना को जीवार मध्य आवश्यक नहीं। वर्तमान जो समाज समस्त पाखे तो मोबाइल ही रोचे एवं दिन राति 24 घंटा कहीं न रहिले मोबाइल ही पाखे पाखे रोचे। अतएव जदि संपृक्त व्यक्ति नारी बा पुरुषंकर फोटो कॉपीटे आपंकर मोबाइल रे अच्छी कि मोबाइल रे आपंकर फोटो नहीं तेज कौन सोशल मीडिया साइट जो कि फेसबुक इंस्टाग्राम एभली स्थान जब फोटोकॉपी टी अच्छी आईडी रे तांकर फोटो अच्छी तो सेठारु आपण माने संग्रह करिकरी निजर मोबाइल होम स्क्रीन रे ताको लॉक करिकरी रखिकरी आपण माने एही प्रयोग टू करि परिबे। अत्यंत सहज सरल प्रयोगटी जाकि क्षुद्र भिडियो रे मु आपण मानक सह शेयर करूची। भिडियोटी को ध्यान सहकार देखंतु जद्वारा जदि मध्य आपण कोनसी व्यक्ति नारी बा पुरुषंको से बळी भाबरे भलो पाउचंती मात्र आपनकर भलो पाइबा तांको पाखरे स्वीकार होई पारु नाही अथवा कोनसी से बळी व्यक्तिगत मंगल कामना उद्देश्य रे काहाको आपण हाथ मुठा को आनिया पे चाहुचंती तेबे सबकिछि संभव हो पार केवल आपण माने मोहिनी विद्याटी को प्रथमे शिक्षा लाभ करूँ एवं जदि आपंकर यही कंटेंट रुचि रोचे और आम चैनल को प्रथम बार आछंती तेबे चैनल कलर थिबा लाल कलर सब्सक्राइब बटन क्लिक करी बेल आइकन क्लिक करी और ऑल नोटिफिकेशन पर क्लिक करी चैनल टी सब्सक्राइब कर नियंतु जेभली कि आम जेतल आपण मानक सेवारे यही भली तंत्र मंत्र वीडियो अपलोड करिवु तार सर्वप्रथम नोटिफिकेशन आपण पाखरे पहुंचबो एवं से सब आपण माने सर्वाग्र देखिकरी किसी ज्ञान आहरण करेंगे। तेज फ्रेंड्स एवं नजर पकड़ा यही सहज सरल शक्तिशाली मोहिनी प्रयोगटी को आपण माने किभली सफलता सह संपादन कले जेकोसी व्यक्ति नारी बा पुरुष आपनकर संपूर्ण वश्यता स्वीकार करिवो एवं तांको द्वारा आपनकर समस्त अभिष्ट पूर्ण होई परिबो। तेबे आपण माने एही मोहिनी प्रयोगटी को जेकोसी दिन करि परिबे कोनसी तिथिवार नक्षत्र आवश्यक नै केवल आपण माने एही प्रयोगटी को जेतेबेले करिवे ता आपनकर रात्र काल होइतिबा दरकार अर्थात रात्र 8-9टा परे आपण माने यही प्रयोगटी कले संपूर्ण सफलता लाभ करेंगे। तेबे आपनकर मोबाइल रे प्रथमे तांकर छबिटी को लॉक स्क्रीन रे रखिकरी ताको लॉक करंतु जे भली कि होम वॉलपेपर रे तांकर फोटोटी रहिबो से नारी हुंतु बा पुरुष केवल तांकर इमेज टी ही दरकार। तो प्रथमे आपनकर इमेज टी को संग्रह करंतु एवं आपनकर सामना रे मोबाइल टी को रखंतु एवं जो क्षुद्र मोहिनी मंत्र कहूची आपण माने ताको मात्र 7 बार उच्चारित करंतु एवं जो दिन ठारू आपण माने क्रियाटी को आरंभ करिवे से निर्दिष्ट समयटी को मन रखंतु क्रमागत भाव में आपण 7 दिन पे यही क्रियाटी को बजाय रखंतु। तेबे जेतेबेले आपण माने यही क्रियाटी को करिवे मोबाइल को फ्लाइट मोड कर देबे अर्थात से आपको जेभली कॉल कि मेसेज न आसो और आपको डिस्टर्ब न होबे एवं बाह्य शब्द प्रति आपण माने सचेतन थिबे जेभली कि कहीं आपको डाकिबा किंबा बाहर किछि कोलाहल हेले आपनकर एकाग्रता भग्न होबा ए सब दिग प्रति आपण माने सतर्क थिबे जद्वारा कि आपण संपूर्ण शांत भाव में धीर स्थिर भाव में यही मोहिनी क्रियाटी को सफलता सह संपादन करेंगे और जितेबाला आपण मैंने फोटो मूर्ति को चाहिए यही मोहिनी मंत्रटी को 7 बार उच्चारित करेंगे से आपणकर आखि तांकर आखि सह मिलुथिबा दरकार एही भली भाबरे तांकर आखि सह आपण तन्मय होई लीन होई एवं जहाँ तांकठारु आपण चाहुचंती तांको माध्यम रे कार्य को संपादन करे पे चाहुचंती तार एक वास्तव काल्पनिक चित्र आपण प्रथमे निजर मन मध्य को आनिबे एवं तांको सह ताहा ही घटुची यही भली पॉजिटिव चिंताधारा ही आपण माने करूथिबे सेही 7 बार मोहिनी मंत्र प्रयोग बेले यही भली भाबरे क्रियाटी को मन रखिकरी से निर्दिष्ट घंटा घंटा सेकेंड को लक्ष्य करिकरी प्रत्येक दिन से ही समय ही आपण माने यही क्रियाटी करंतु कौन से आसन मध्य आवश्यक नहीं आप निजर बेड उपर बसिक मध्य या करि परिबे। तेबे जते रात्र अधिका हबो सेते यार
କାର୍ଯ୍ୟ ସଫଳତା ଆପଣମାନେ ଲକ୍ଷ୍ୟ କରିବେ। ଯଦି ରାତ୍ର 12ଟା ପରେ ଆପଣ ଏହାକୁ ପ୍ରୟୋଗ କରନ୍ତି ତ ଆହୁରି ସବୁଠାରୁ ଭଲ ହେବ, କାରଣ ସେ ସମୟରେ ଆପଣଙ୍କର ଘରେ ସମସ୍ତେ ଶୋଇସାରିଥିବେ ଏବଂ ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତି ପାଖକୁ ଆପଣ ଏହି ମୋହିନୀ କ୍ରିୟାର ଊର୍ଜା ପ୍ରେରଣ କରୁଛନ୍ତି ସେ ମଧ୍ୟ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଅବସ୍ଥାରେ ଥାଇପାରେ, ଯାହାଦ୍ୱାରା କି ତାର ମସ୍ତିଷ୍କରେ ଶୀଘ୍ର ଏହାର ତରଙ୍ଗ ପହଞ୍ଚିବ। ଅତଏବ ଯେତେ ବିଳମ୍ବିତ ରାତ୍ରିରେ ଆପଣମାନେ ଏହି ମୋହିନୀ ପ୍ରୟୋଗଟିକୁ କରି ବସିବେ ଆପଣ ସେତେ ଶୀଘ୍ର ସଫଳତା ଲାଭ କରିବେ। ତେବେ ଆପଣମାନେ ଏଇଭଳି ଭାବରେ ଏହି ମୋହିନୀ ମନ୍ତ୍ରଟିକୁ ଆପଣ ସେଠି ମାତ୍ର 7 ବାର ଉଚ୍ଚାରିତ କରିବେ ଏବଂ ଯେକୌଣସି ଦିନଠାରୁ ଆରମ୍ଭ କରିକି ଗଣି 7 ଦିନ ଆପଣ କଣ୍ଟିନ୍ୟୁଅସ୍ ଭାବରେ କରିବେ। କୌଣସି ଗୋଟିଏ ଦିନ ମଝିରୁ ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ ବାଦ ଦେବେ ନାହିଁ। ଯଦି ଦୈବାତ ଭୁଲି ଯାଇଛନ୍ତି ଆପଣ କୌଣସି ଗୋଟେ ଦିନ କାର୍ଯ୍ୟରୁ ବାଦ ଦେଇଛନ୍ତି ତ ଏହାର କାର୍ଯ୍ୟକାରିତାର କ୍ରିୟାକଳାପ ସେତେଟା ପ୍ରକାଶ ପାଇବ ନାହିଁ। ଅତଏବ ସେହିଭଳି ଭାବରେ ନିରବିଚ୍ଛିନ୍ନ ଆପଣଙ୍କୁ 7 ଦିନ ବଜାୟ ରଖିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ ଏବଂ ଯେତେବେଳେ ଆପଣମାନଙ୍କର ଏହି କ୍ରିୟାଟିର ଚାଲୁ ରଖିଛନ୍ତି ହଠାତ୍ ତା ଭିତରେ ସେହି ବ୍ୟକ୍ତି ନାରୀ ବା ପୁରୁଷ ଆପଣଙ୍କ ସାମ୍ନାକୁ ଚାଲି ଆସୁଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କ ସହ କଥାବାର୍ତ୍ତା ଏବଂ ମିଶିବା ପାଇଁ ଲାଗୁଛନ୍ତି, ସେତେବେଳେ ଆପଣମାନେ ଏହି ମୋହିନୀ ମନ୍ତ୍ରଟିକୁ ମନେ ମନେ ତାଙ୍କରି ସାମ୍ନାରେ ଥିଲାବେଳେ 7 ବାର ପୁନଶ୍ଚ ଉଚ୍ଚାରିତ କରିଦେବାର ଅଛି, ଯାହାଦ୍ୱାରା କି ଏହି ଯେଉଁ ବଶୀକରଣର ସମସ୍ତ ପ୍ରଭାବ ସେତେବେଳେ ତାଙ୍କର ମସ୍ତିଷ୍କରେ ଘଟିବ ଏବଂ ସେ ଆପଣଙ୍କ ସହ ସମ୍ପର୍କିତ ହେବା ପାଇଁ ଏକ ସୁଦୀର୍ଘ ରାସ୍ତା ଖୋଲିଯିବ। ତେବେ ଆପଣମାନେ ଏହି ମୋହିନୀ ମନ୍ତ୍ରଟିକୁ ଏହିଭଳି ଭାବରେ ହିଁ ପ୍ରୟୋଗ କରିକି ଯେକୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ନାରୀ ବା ପୁରୁଷଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବଶ୍ୟତା ସ୍ୱୀକାର କରାଇକି ତାଙ୍କ ମାଧ୍ୟମରେ ଯାହା ଚାହୁଁଛନ୍ତି ତାହା ଆପଣ ହାସଲ କରିପାରିବେ। ତେବେ ମୋହିନୀ ମନ୍ତ୍ରଟିକୁ ଏଇଠି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଡାକୁଛି, ଆପଣ କାଗଜ କଲମରେ ଟିପି ନିଅନ୍ତୁ, ଯାହାଦ୍ୱାରା କି ଏହି ଭିଡ଼ିଓର ଶେଷାନ୍ତେ ଆପଣ ଏହି ମୋହିନୀ ମନ୍ତ୍ରଟିକୁ ଯେତେବେଳେ ପ୍ରୟୋଗ କରିବା ପାଇଁ ଚାହିଁବେ ଆପଣ ଗୋଟେ ଥରରେ ହିଁ ସଫଳତା ଲାଭ କରିବେ। ମନ୍ତ୍ରଟି ଆପଣଙ୍କର ଏଇଭଳି ରହିବ, ଓଂ ତ୍ରିମ୍ ତ ର ଫଳା ଦୀର୍ଘକାର ଅନୁସ୍ୱାର, ତ୍ରୋଂ ତ ର ଫଳା ଓକାର ଅନୁସ୍ୱାର, ତ୍ରିଂ ତ ର ଫଳା ଦୀର୍ଘକାର ଅନୁସ୍ୱାର, ବସମ୍ ବ ତାଲବେଶ ଅନୁସ୍ୱାର, ତ୍ରିମ୍ ତ ର ଫଳା ଦୀର୍ଘକାର ଅନୁସ୍ୱାର, ବସ୍ୟାହ ବ ତାଲବେଶ ଜିଅ ଫଳା ଆକାର। ଅତଏବ ମନ୍ତ୍ରଟି ଆପଣଙ୍କର ଏଇଭଳି ରହିବ, ଓଂ ତ୍ରିମ୍ ତ୍ରୌମ୍ ତ୍ରିମ୍ ବସମ୍ ତ୍ରିମ୍ ବସ୍ୟାହ। ଏଇଭଳି ଭାବରେ ଆପଣ ମନ୍ତ୍ରଟିକୁ ସଠିକ ଭାବରେ ପ୍ରଥମେ ଲେଖି ନିଅନ୍ତୁ ଏବଂ ଏହାକୁ ମୁଖସ୍ଥ କରି ନିଅନ୍ତୁ। ଯେତେବେଳେ ଆପଣ ସେହି ବ୍ୟକ୍ତି ନାରୀ ବା ପୁରୁଷର ଫଟୋ ମୂର୍ତ୍ତିକୁ ଆପଣଙ୍କର ମୋବାଇଲରେ ଚାହିଁକିରି ତାଙ୍କର ଆଖି ସହ ଆଖି ମିଳେଇକିରି 7 ବାର ଏହି ମୋହିନୀ ମନ୍ତ୍ରଟିକୁ ଯେକୌଣସି ଦିନର ରାତ୍ର ସମୟରେ ପ୍ରଥମ ପ୍ରୟୋଗ କରିବେ ଏବଂ ଏହାକୁ କ୍ରମାଗତ ଭାବରେ 7 ଦିନ ଧରିକି ବଜାୟ ରଖିବେ, ଦେଖିବେ ଏହାର ଚମତ୍କାର ପ୍ରଭାବ ସମ୍ପୃକ୍ତ ବ୍ୟକ୍ତି ନାରୀ ବା ପୁରୁଷଙ୍କ ପାଖକୁ ଆପଣଙ୍କ ଯିବାର ହିଁ ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ। ସେ ଆପଣଙ୍କ ପାଖକୁ ଆସିକି ପ୍ରେମ ନିବେଦନ କରିବ। ଯଦି ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କରେ ସମ୍ପର୍କିତ ହେବା ପାଇଁ ଚାହୁଁଥାନ୍ତି ଅଥବା ଯଦି କୌଣସି ଅଫିସରେ ଆପଣଙ୍କର ଫାଇଲ ପତ୍ର ପଡ଼ିକି ରହିଥାଏ, ତେବେ ଯଦି ଉପରିସ୍ଥ ଅଫିସରଙ୍କୁ ଆପଣମାନେ ଏହି ମୋହିନୀ ମନ୍ତ୍ରଟିକୁ ପ୍ରୟୋଗ କରିଥାନ୍ତି ତ ଆପଣ ଅଫିସରେ ପହଞ୍ଚିକରି ଆପଣଙ୍କର ଫାଇଲ ପତ୍ରକୁ ଚେକ୍ କରିବା ପାଇଁ କହିଲା ବେଳକୁ ହିଁ ସେ ଆପଣଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରୁ କରୁ ହିଁ ଏଭଳି ବଶ୍ୟତା ସ୍ୱୀକାର କରିବେ, ଯାହାଦ୍ୱାରା କି ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ ଫାଇଲ ପତ୍ର କାମକୁ ସେ କରି ବସିବେ। ଅଥବା ଯଦି କୌଣସି ଶତ୍ରୁ ଆପଣଙ୍କୁ ସେଭଳି ସବୁବେଳେ ମାରିବା ପାଇଁ ଉଦ୍ୟତ ହେଉଥାଏ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ବିରୁଦ୍ଧରେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର ରଚନା କରୁଥାଏ, ଆପଣମାନେ ତା ସାମ୍ନାକୁ ଯାଇକରି କେବଳ ଏହି ମୋହିନୀ ମନ୍ତ୍ରଟିକୁ 7 ବାର ଉଚ୍ଚାରିତ କରିଦେବେ ଏବଂ ପୂର୍ବରୁ ମୋବାଇଲ ଫଟୋରେ ଏହି କ୍ରିୟାଟିକୁ କରିକି ଯାଇଥିବେ, ଦେଖିବେ ସେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଜୋକ ପାଲଟିଯିବ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ଏଭଳି ବଶ୍ୟତା ସ୍ୱୀକାର କରିବ ଯେଭଳି କି ତାଠାରୁ ହୀନ ବ୍ୟକ୍ତି ଆପଣ କେବେ ମଧ୍ୟ ଜୀବନରେ ଦେଖିନଥିବେ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ସେ ଜୋକ ପାଲଟିଯିବ, ତା ପାଟିରୁ ପଦେ ମଧ୍ୟ କଥା ବାହାରିବ ନାହିଁ। ଆପଣମାନେ ଏହି ମୋହିନୀ ପ୍ରୟୋଗଟିକୁ ନିଜର ଇଚ୍ଛା ମତେ ଏହିଭଳି ଭାବରେ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ ଏବଂ ବ୍ୟବସାୟ ସ୍ଥଳୀ ଯଦି ପ୍ରୟୋଗ କରନ୍ତି ତ ଯେକୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ଆପଣଙ୍କ ଦୋକାନକୁ ଆକୃଷ୍ଟ ହୋଇକି ଆସିବ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ବ୍ୟବସାୟରେ ମଧ୍ୟ ବୃଦ୍ଧି ଘଟିବ, ଆପଣ ଲାଭବାନ ହୋଇପାରିବେ। ମୁଁ ଆଶା କରେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଭିଡ଼ିଓଟି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ବୋଧଗମ୍ୟ ହେଉଥିବ ଏବଂ ଭଲ ମଧ୍ୟ ଲାଗୁଥିବ। ଯଦି ଭିଡ଼ିଓର ବାର୍ତ୍ତା ଆପଣଙ୍କୁ ପସନ୍ଦ ଲାଗୁଥାଏ ତେବେ ଭିଡ଼ିଓ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ସାଙ୍ଗସାଥି ମହଲରେ ଏହାକୁ ଯଥେଷ୍ଟ ମାତ୍ରାରେ ସେୟାର କରନ୍ତୁ, ଯେଭଳିକି ଏହାର ସାହାଯ୍ୟ ନେଇକରି ତାଙ୍କ ମୁଖରେ ଯେଉଁ ହସ ଟିକକ ଫୁଟି ପାରିବ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କୁ ସର୍ବ ଦେବାଦେବୀମାନଙ୍କର କଲ୍ୟାଣ ପ୍ରାପ୍ତ ହେବା ପାଇଁ ଲାଗିବ। ଭିଡ଼ିଓର କ୍ଷୁଦ୍ର ପରିସର ମଧ୍ୟରୁ ମୋତେ ଏଇଟା ଯେ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ, ପୁଣି ଆପଣମାନଙ୍କ ସହ ଦେଖା ପାଉ ଏଇଭଳି ଏକ ଶିକ୍ଷଣୀୟ ଭିଡ଼ିଓରେ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ମଙ୍ଗଳମୟଙ୍କ କୃପାରୁ ଭଲରେ ଥାନ୍ତୁ, ରହୁଛି।